जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप सबके दोस्त अजय और स्वागत है आप सबके मोर चैनल मा। तो संगवारी हो, आज के ए वीडियो मा मैं आप मन ला बजाय बर सिखाहूँ फेमस छत्तीसगढ़ी गीत ए पान वाला बाबू के म्यूजिक पार्ट। तो संगवारी हो, अगर आप मन ए गीत ला पूरा अपन कैसियो में बजाय बर सीखना चाहत हव तो डिस्क्रिप्शन में मैं लिंक दे हव, वहाँ से आप मन जाके ए गीत ला पूरा बजाय बर सीख सकत हव। अउ आज के ए वीडियो मा मैं आप मन ला बताहूँ कि एकर जो म्यूजिक पार्ट है ओला कैसे बजाना है। तो संगवारी हो, एकर जो म्यूजिक पार्ट है वो थोड़ा बजाय में थोड़ा डिफिकल्ट जाथे, ओखर वजह से मैं आप मन ला एला आप मन आसानी से कैसे बजा सकत हव, यही चीज़ ला सिखाए बर ये वीडियो ला बनात हव। तो निवेदन है आप सबसे, वीडियो ला बिना स्किप करे पूरा देखू, काबर कि देखहू नहीं तो सीखहू कैसे। तो संगवारी हो, बिना देरी करे एला सीखे के चालू करथन। वीडियो मा आगे बढ़े से पहली अगर आप मन चैनल मा पहली बार आहो तो चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू, ताकि आप मन ला छत्तीसगढ़ी गीत के पियानो ट्यूटोरियल वीडियो मिलत रहाय। और साथे साथ बेल आइकन के घंटी ला दबा के ऑल मा सेट कर दव, ताकि आप मन ला हमेशा मोर वीडियो के नोटिफिकेशन जावत रहाय। तो संगवारी हो, एला हमन प्ले करे बर सीखबोन चौथा कली से। तो एक बार मैं आप मन ला थोड़ा अउ प्ले करके बतात हूँ, ओखर बाद देखबोन कि एला कैसे बजाना है। और वो भी हमन सीखबोन एला फिंगर पोजिशनिंग के साथ। तो आप मन ला कौन सी उंगली कौन से बटन में रखना है, आज पूरे डिटेल में वीडियो में आप मन ला दूँ। ठीक है संगवारी हो, तो डिफिकल्टी जाथे म्यूजिक में बजाय बर ये वाला पार्ट ला। काफ़ी झन भाई मन के कमेंट आ रहिस हे, काफ़ी झन भाई मन बोलत भी रहिस हे मोला पर्सनली। तो ये धुन के कुछ अच्छा से ट्यूटोरियल जेला हमन आसानी से बजा पान। तो आज के वीडियो में मैं आप मन ला बताहूँ बिल्कुल आसानी से आप मन ये धुन ला कैसे बजा सकत हव। तो संगवारी हो, हमन सबसे पहली अंगूठा रखबोन यहाँ, और हमर जो ये वाला फिंगर है ओला रखबोन यहाँ, ओकर बाद फिर से अंगूठा रखबोन यहाँ, ओकर बाद ये वाला बीच वाला फिंगर, ये वाला फिंगर रखबोन एमा, ओकर बाद अंगूठा ला एमा ला लेबोन, ठीक है। एला दबाए के बाद अंगूठा एमा आ जाही, ओकर बाद ये वाला उंगली रही हमर एमा, ठीक। तो एक बार फिर से देखथन। ठीक, बिल्कुल आसान तरीका से आप मन बिल्कुल आसानी से एला बजा सकत हव, ऐसे फिंगर पोजिशनिंग ला फॉलो करके। तो यहाँ से ओकर बाद अगला है। ठीक, एक बार फिर से देखथन स्लो मोशन। ठीक संगवारी हो, तो ऐसे टाइप से आप मन बिल्कुल आसानी से ये धुन ला बजाय बर सीख सकत हव। अउ अगर आप मन हा ए गीत के पूरा ट्यूटोरियल वीडियो चाहत हव तो डिस्क्रिप्शन में है लिंक, वहाँ से आप मन जाके आसानी से ए गीत ला पूरा बजाय बर सीख सकत हव। तो संगवारी हो, आज की वीडियो में बस अतके, मिलथन कोई अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।